और लगातार चल रही है? लगातार चल रही है साहब। एक टाइम एड़ी ही म्हारी के मैं भी पूना में एक व्यापारी हो और होलसेल री म्हारे भी किराणा री दुकान ही, शॉर्ट सर्किट हुआ, जलने रे बाद में मैं अटे आयो तो अटे एक म्हारा टाबरों रे कुरकुरा रे पइया रो फोड़ो पड़गा। पण जो ओ मैं धंधो करियो रे बाद में आज म्हारा टाबर हुखी है। अच्छा, कोई टाइम पहले मोटी किराणा री दुकान ही आपरे? मोटी किराणा री दुकान ही। की जगह ही हो? पूना में हड़पसर में सा। पछे? पछे बिनो शॉर्ट सर्किट जलने रे बाद में मैं अटे आय गयो। वटू कोई सहायता वगैरह एड़ो कोई रियो नी, तो मैं अटे आय गयो। अटे आयो रे बाद में मारे घरूं तकलीफ री, 2-2.5 लाख रुपया इने भी घालियो। यूं करतो करतो थोड़ा दिनों बाद में मारे एक वो किंग कोबरा करन वो जिनावर खाई गयो रात रा। 36 घंटों मने होश आयो। यूं करतो करतो वो कर्जो रेगो माथे। और अबे मैं वो धार ली के वो कर्जो मैं मेहनत करनी पूरो करूँ। यूं नी कि मारा दाई मारा टाबर लारे कळ जावे। बस साहब, आ ईज धारियोड़ी, क्योंकि मारा माँ बाप भी पेट रे पाटो बांधन मारे जमीन री 1 इंच जमीन नी बेची, मारे दोनों भाइयों रे वास्ते जमीन राखी। आज यूं नी कि वा स्थिति मारा टाबरों में आई जा, तो वा जमीन है जो राखणी चाहूँ और मारा टाबर भी जमीन माथे कमान खावणी चावे। मैं आज थोड़ी मेहनत करूँ तो लारे मारा टाबर निकले। कई बार थाने यूं मन में आवती रही कि मैं शौक मौज करूँ? मन में तो घणी आवे साहब, मोटी मोटी उम्मीद तो है, पण अब ऊपर वालो कने हाथ पकड़ ले तो उम्मीदों भी पूरी हो जावे। बस याददाश्त रे वास्ते साहब, आ देख लो, आ एक डायरी राखूं मैं। अच्छा, इन डायरी माने लिखो जको? हाँ, चाहे महीनो आवे, 2 महीनो आवे, 6 महीनो, एक दिन न एक दिन आई साहब। उम्मीद है कि आई? आई जरूर। और मेहनत रा पया कठे जा भी कोनी। नी जावे साहब। कितनी उधारी रह सके? उधारी लगभग 35 से 40 हजार ही उधारी साहब, किने 200, किने 500, किने 700 भी है। और डेली फ्रेश माल लाओ? डेली फ्रेश माल लाऊं साहब। बस साहब, ओ ईज है के हिम्मत नी हारूला। और मैं तो कहूँ कि अटे घणा जणा मारे हिरका भाई फिर रिया है, एक बार वे हिम्मत करन कोई भी छोटा मोटा धंधा में हाथ घाल दे तो विनोरी उम्मीदों माथे पानी कदे ही नी फिरे। और भगवान हमेशा मेहनती आदमी ने दिया करे। हाँ साहब। तो दोस्तों नमस्कार, आप सबारो घणा मानो स्वागत है। मारो नाम IB Khan है। आप फेसबुक पेज पर देख रहे हो और यूट्यूब चैनल माते देख रहे हो। आज मगरा इलाका रे मायने मैं आयोड़ो और इन मगरा इलाका रा लोग है, कई लोग जो कितनी दोरी मेहनत करने अपनी आजीविका चलाया करे। तो मारे तो एक सब्जी बेचने वाला है, चूंकि मैं आगला पाड़े गजनई गया ने पाछा इन एरिया में आया, धोली मंगरी आड़े पाड़े मने एक भाई साहब मिलिया, मोटरसाइकिल है और मोटरसाइकिल माते ए सब्जी बेचे। लगातार इन इलाका रे मायने 8-10 गांव है, इन 8-10 गांव रे मायने आप सब्जी बेचने आजीविका चलाया करे। राम राम। राम राम साहब। काई नाम है? मारो नाम हेमाराम है। हेमाराम जी, आप गांव क्यों है? गांव छोटा रायरा रे पाड़े, काली काकर है सर। काली काकर है। काई बेचो? सब्जी बेचूं सर। मोटरसाइकिल माते? मोटरसाइकिल माते साहब। कटू लाओ सब्जी? रायपुर लाऊं साहब। अच्छा, रायपुर लाओ ने कितना गांव रे मायने बेचो? मैं चार-पांच गांव में बेचूं साहब। चार-पांच गांव रे मायने बेचो। काई काई है अबे थाने इन सब्जी रे मायने? गंवार, भिंडी, करेला, लौकी, मिर्ची, टमाटर और अदरक, खरबूजा, आम। जको चाहिए, जको सब्जी आप कने है, जको इन इलाका रे मायने चले जको सब्जी। हाँ साहब, सब्जी सब राखणी पड़े, जिन इच्छा अनुसार मांगे जको देवणी तो। अब भाई कोई धाणो ही मांग ले, कोई अदरक ही मांग ले। सब राखणा पड़े साहब। और आंबा ही राखो? आंबा राखूं साहब। अंगूर भी राखो? अंगूर भी राखूं साहब। खरबूज भी राखो? खरबूज भी राखूं। तो इने मोटरसाइकिल माते लगभग तमाम सब्जियां है जको एक जरूरत रहे घरा रे मायने। हाँ, सब सब्जी है साहब। कितना काई कमाई लो? खर्चो तेल पानी काढ़न अपनी मेहनत 400-500 रुपया बच जा साहब। रायपुर कने जाया करो? रायपुर सुबह 4:30 बजे मैं घरूं निकल जाऊं। अच्छा, इतना बेगा सुबह 4:30 बजे? पछे बाद में बचियोड़ी सब्जी मिले साहब, सुबह ताजी मिल जा। अच्छा, जल्दी जाओ तो फ्रेश मिले? फ्रेश मिल जा साहब। और पछे घरे कने जावणो रे? घरे साहब मैं थोड़ो बेचतो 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 जाऊं, सुबह चा पी निकलूं और 4 बजियो जान पाछे दिन में खाणो खाऊं। शाम रा 4 बजे खाणो? शाम रा 4 बजे। और सुबह नीने कालजे ही निकलो? चाय पीन निकलूं साहब, नीने कालजे। चाय, लेकिन रोटी तो खाओ कोनी? रोटी सुबह नी भावे। अच्छा, देखो, कमाई वाला रहे नी, जिने काम करने री ललक रहे नी, रोटी पानी भी छूट जाया करे। तो भाई साहब सुबह चाय पीनी, सुबह 4:30 बजे रायपुर जाया करे। रायपुर बढ़िया फ्रेश माल है, इन इलाका रे मायने सप्लाई करता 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 लगभग शाम रा 4:30 बजे घरे पूग्या करो। हाँ साहब। जित्ते भूख नी लागे? भूख तो नी लागे साहब, अबे आदत पड़ गई। पहले हूँ कोई धार लियो एक रे ज्यूं करन आगे बढ़नो है। आगे कई मुसीबतों आयोड़ी है या विन मुसीबतों कर्जो भी माथे रेगो तो वो अबे आ मेहनत करनी, पालनो है न, यूं नी कि मारे दाई लारे टाबर भी कळ जावे मारे। कितो मोटो संकल्प है, पेट रे आटा देने, जिने मारवाड़ी रे मायने क्या करे, पेट रे आटा देने कमावणो, कोई चिंता नी, पया माथे है जिने उतारणो हर हालत रे मायने। तो ओ लक्ष्य लेने लगातार भाई सा है हेमजी प्रजापत है, छोटा रायरा रे पहाड़ी काली कांकर एणो गांव है। पछे घरे की सहयोग दे थाने? घर रा सहयोग फुल है साहब। घरे जो भी काम काज है, मैं खाली और सब्जी रो करूँ, खेती बाड़ी में मने हाथ भी नी घालण देवे। वे कहते हैं जो आ मेहनत करो वा बढ़िया है मारे वास्ते और टाबरों वास्ते। कितनी साल हूँ थां मेहनत करो? आ 5 साल वे गया साहब, कोरोना लागो जद हूँ मैं आ मेहनत करने चालू कर दी। और लगातार चल रही है? लगातार चल रही साहब। एक टाइम एड़ी ही मारी के मैं भी पूना में एक व्यापारी हो और होलसेल री मारे भी किराणा री दुकान ही, शॉर्ट सर्किट हुआ, जलने रे बाद में मैं अटे आयो तो अटे एक मारा टाबरों रे कुरकुरा रे पया रो फोड़ो पड़गा। पण जो ओ मैं धंधो करियो रे बाद में आज मारा टाबर हुकी है। अच्छा, कोई टाइम पहले मोटी किराणा री दुकान ही आपरे? मोटी किराणा री दुकान ही। की जगह ही हो? पूना में हड़पसर में सा। पछे? पछे बिनो शॉर्ट सर्किट जलने रे बाद में मैं अटे आय गयो। वटू कोई सहायता वगैरह एड़ो कोई रियो नी, तो मैं अटे आय गयो। अटे आयो रे बाद में मारे घरूं तकलीफ री, 2-2.5 लाख रुपया इने भी घालियो। यूं करतो करतो थोड़ा दिनों बाद में मारे एक वो किंग कोबरा करन वो जिनावर खाई गयो रात रा। 36 घंटों मने होश आयो। यूं करतो करतो वो कर्जो रेगो माथे, और अबे मैं वो धार ली के वो कर्जो मैं मेहनत करनी पूरो करूँ। यूं नी कि मारा दाई मारा टाबर लारे कळ जावे। बहुत मोटी विचारियोड़ी है। तो वेणा टाबरां हूँ अनुरोध है, एने टाबरों नी और कोई टाबर मारो वीडियो देख रहे नी, वेणा माँ बाप कितनी मेहनत करिया करे, क्यों माँ दुख देख लेवा, लेकिन मारा टाबर दुख नी देवणा, टाबर होरा रहना चाहिए। ओ संकल्प लेने लगातार माने हेमजी भाई साहब प्रजापत है, जको लगातार मेहनत, दिन देखे नी, रात देखे नी, रोटियां रा अता पता नी, आज री खाईड़ी पाछे काले खावे जको स्थिति री, लेकिन लगातार आ है कि मारा टाबर होरा रहना चाहिए। बस साहब, आ ईज धारियोड़ी, क्योंकि मारे माँ बाप भी पेट रे पाटो बांधन मारे जमीन री 1 इंच जमीन नी बेची, मारे दोनों भाइयों रे वास्ते जमीन राखी। आज यूं नी कि वा स्थिति मारे टाबरों में आई जा, तो वा जमीन है ज्यूं राखणी चाहूँ और मारा टाबर भी जमीन माथे कमान खावणी चावे। मैं आज थोड़ी मेहनत करूँ तो लारे मारे टाबर नी कळे। कई बार थाने यूं मन में आवती रही कि मैं शौक मौज करूं? मन में तो घणी आवे साहब, मोटी मोटी उम्मीदों तो है, पण अबे ऊपर वालो कने हाथ पकड़ ले तो उम्मीदों भी पूरी हो जावे। कितना गांव, क्या क्या गांव में जाया करो खास करता सब्जी लेने? मैं रायपुर निकलियो और बाद में साहब ग्वादनी नाडी हूँ आगे टोटल गांव, छोटा रायरा, किराणा बाड़िया, पोखरिया नाडी, काली काकर, अटीने पाछो खाराबाड़ा, कबोया, बड़ा रायरा, नवोड़ी। लोग बाट जोता रही थाने सब्जी री? लोग बाट जोवे साहब, यूं नी कि मैं कोई 5 में लान 10 में बेच दूं, या मैं वो भी होचूं कि आज जिन एरिया में मैं फिरूं, आप कने भी विन एरिया में पहुंचो तो किने भी पूछ सको साहब के जो थाकोड़ो मारा दाई आईगो, तो फीको मुंडो करन विने पाछो नी मेलूं, चाहे 1 रुपयो भी विने कने नी है, तो पइया तो आज नी तो काले आ जाए, पण वो भूखो नी रेवणो चाहिए। बहुत मोटी विचार के भाई, मैं तो दुख देखूं, खुद री आत्मा जाने के गरीब आदमी की करिया करे, लेकिन उन्हें भी कदी आ महसूस नी रेवण दे कि पइया कोनी, कि खाली आपरो आप देने ही भेजिया करे, पइया री चिंता नी करे कि लिखियोड़ो रहे तो पइया आ जाई। बस याददाश्त रे वास्ते साहब, आ देख लो, आ एक डायरी राखूं मैं। अच्छा, इन डायरी माने लिखो जको। हाँ, चाहे महीनो आवे, 2 महीनो आवे, 6 महीनो, एक दिन न एक दिन आई साहब। उम्मीद है कि आई। आई जरूर। और मेहनत रा पइया कठे जा भी कोनी। नी जावे साहब। कितनी उधारी रह सके? उधारी लगभग 35 से 40 हजार ही उधारी साहब, किन्ने 200, किन्ने 500, किन्ने 700 भी है। और डेली फ्रेश माल लाओ? डेली फ्रेश माल लाऊं साहब। कितना रो माल आ जाया करे थाने इन मोटरसाइकिल माथे? मोटरसाइकिल माथे 4,000, 4,5 हजार रो माल आ जावे साहब। और डेली निकल जा? डेली निकल जा, कोई थोड़ो बहुत बच जावे साहब। घरे टाइम कम दिया करो आप? घरे बिल्कुल टाइम कम। देखो, कमाइन खावणो इन दौर माने बहुत मुश्किल है। एक जमानो हो जणा भाई साहब रे मोटी किराणे दुकान, शायद मुनीम भी हा किराणा दुकान माथे? हाँ साहब, दो मुनीम हा एक टाइम। लेकिन स्थिति और परिस्थिति हैंग टाइम अनुकूल नी रिया करे, हैंग जेड़ी नी रिया करे। समय किन टाइम रा पलटो मार जावे, कई टाइम लाखा रे मांयने खेलता। और उम्मीद करूँ आने वाली टाइम रे मांयने म्हाणे हेमजी प्रजापत है जको और मेहनत करता करता आगे बढ़े और बच्चा ना कामयाब रहे। बस साहब, ओ ईज है कि हिम्मत नी हारूंला। और मैं तो कहूँ कि अठे घणा जणा म्हारे हिरका भाई फिर रिया है, एक बार वे हिम्मत करन कोई भी छोटा मोटा धंधा में हाथ घाल दे तो विनां री उम्मीदों माथे पाणी कदे ही नी फिरे। और भगवान हमेशा मेहनती आदमी ने दिया करे। हाँ साहब। तो मैं इण टाइम रा धोली मंगरी रोड माथे, आ रोड है जको आगे सीधी खोड़िया गजनई जाया करे। और आज मांई निकलता ने म्हाने, हालांकि देखूं तो मैं कई वाळू, लेकिन कांई मिलणे रो कोनी जोग रिया कोनी। आज चलाई ने रुक्या और हेमजी प्रजापत है जको इण छोटा गांव रे मांयने है, कई टाइम पहली पूना रे आड़ पाड़ आपरी मोटी किराणा री दुकान रिया करती, लेकिन देखो समय रो फेर है, वो समय अलग हो, लेकिन आज है जको आज भी हिम्मत रे साथे, हौसला रे साथे सुबह 4:30 बजिया रायपुर सब्जी लेवणे जाया करे और भूखे पेट जाया करे, एक चाय पीने जाया करे और पाछी रोटी है जको शाम रा 4:30 बजिया और दूसरे दिन ही पाछी 4:30 बजे। भाभी जी ने को जको भातो हेती राखबो करे आपरे? नी साहब, मैं इतरो बेगो टाबरों ने भी तकलीफ नी देऊं के उठन कोई मैं परेशानी, म्हारी वजह हूं परेशान कर सकूं, विनां ने कहूं कि मैं आऊं जणे रोटी खाई लूं। और घरा चिंता तो करता रही? चिंता तो घणी करे साहब, पण अबे इण मुसीबत रो सामनो, विण चिंता में अगर मैं भी डूब जाऊं तो पार नी आरे। परिवार री भी चिंता पूरी है आपने? परिवार री पूरी पूरी चिंता साहब। और कमोबेश आ स्थिति म्हारी भी है। मैं भी सुबह जल्दी निकल्या करूँ, कणी किण एरिया रे मांयने जाऊँ, कणी मगरा एरिया में जाऊँ, कणी मारवाड़ में जाऊँ, कई बार भूखा पेट न्हावणा पड़े, तावड़ा रे मांयने फिरना पड़े, लेकिन मेहनत है नी सतत रूप भाई साहब करे जोर जो। आ अलग बात है कि म्हां जगह जगह रुकता जावां, म्हाणो लक्ष्य अलग है, भाई साहब रो लक्ष्य अलग है, लेकिन मेहनत है नी आ हमेशा रेवणी चाहिए, बैठो नी खावणो चाहिए, कि इनकी पग हलावणा चाहिए, हाथ पग हलावणा चाहिए और ईमानदारी रो खावणो चाहिए। जो पैसा खा रिया नी, अबे कितना स्टेशन लागी थाने गेला रे मायने? गेला मायने चार-पांच स्टेशन लागे साहब। यूं तो मैं घर घर फिरूं, कोई मगरा में एक घर है तो वटे भी मैं जान पहुंच जाऊं, इन्होंने सब्जी दे दूं। क्योंकि एड़ी गर्मी में छोटा टाबरों ने लेन वे रोड माथे नी आ सके साहब, घर हामी जान मैं सब्जी दूं। और आ चीज री भी आपने ध्यान रिया करे, कटे सब्जी कोनी, कटे नी है, काले दी तो कितना दिन वा घरे सब्जी हाल सके, पाछो उन्हें देवणो, ओ ही ध्यान राखो पूरो। ओ पूरो पूरो ध्यान राखणो पड़े साहब, रूट टू रूट राखूं साहब, के आज अटे दीदी सब्जी तो पाछी परसों विन घर जाणो। अब आप बताओ कि जटूं थां सब्जी लो, ए आप लोगां री उधार उधार राखे, थोड़ी मदद करे? हाँ साहब, यूं तो रायपुर में भी बाकी राखे और कोई मने नी तंग करे, विनोने म्हारी स्थिति रो विनोने ध्यान है, जितरा भी आढ़तिया विनोने ध्यान है स्थिति रो। और हेंगों मोटी है आ मोटरसाइकिल आपरे सारो है, एक सारो है, मोटरसाइकिल कहीं तकलीफ तो नी दे? नी देवे साहब। कितना रो तेल बाल दो? तेल 1 ऊं 1.5 लीटर तेल बळ जावे साहब। 1 ऊं। और लगभग खावे कमावे जेड़ा पइया रे जावे, यूं हाथ फैलावणे री जरूरत कोनी। मेहनत और ईमानदारी है। हेमजी जेड़ा लोगों आपने प्रेरणा लेणी चाहिए। सब्जी है आज 4-5 हजार रो सामान है, हमेशा हेती ले। कहीं और तकलीफ तो नी आवे, क्योंकि जंगल है, मगरो इलाको है? नी, और तो कोई तकलीफ नी आवे साहब। कणे एक सौ 3-4 साल पहले रिया कोई टाबर हा, अबे लाला टाबरां में बुद्धि नी, गाड़ी रोकाई भी ही, तो विना में भी हैन पहचान रे हिसाब हूं वे पछे आगे रेगा न, हमें कियो भाई आज रे बाद में गाड़ी नी रोकाऊं। एड़ी कोई छोटी मोटी मुसीबत आवे तो चारूं पाड़े जटी ने सब्जी बेचूं, सब अपने ही घर है, घर साहब। और मगरा इलाका रे मायने कतई डर नी है, पग पग माथे आपरो सहयोग करने वास्ते लोग तैयार है। एक पुरानी धारणा ही के मगरा जाओ तो डरां, मैं फिरूं, हेमजी फिरे, लेकिन कतई डर नी है, लेकिन मेहनत और ईमानदारी जरूरी है। बस साहब, मेहनत करनी ज पड़ी। और आईबी खान साहब, एक तो आपने भी मैं सैल्यूट मारूं कि म्हारी आवाज घर घर पहुंचाई आप, और धन्यवाद है कि आपरा दर्शन दिया मने। ओळखो तो पूरा? हाँ, ओळखूं साहब। मिलिया तो आज ही जहाँ व्यक्तिगत रूप हूं। नी साहब, मैं म्हारे मोबाइल माथे आपरा कई समाचार देखबो करूँ। टाइम मिले जणे? हाँ, टाइम मिले जणे साहब। तो एक बार हेंगा ने राम राम कर दो। सब भाइयों ने म्हारी तरफ राम राम, और आपने भी बार बार मैं सैल्यूट और आ कह दो कि मेहनत करनी हमेशा और ईमानदारी माथे हालनो। मेहनत तो करनी ज पड़ी साहब, ईमानदारी सिवाय कोई नी है, क्योंकि नांव खराब करने में पल भर लागे, विने केवटने में बहुत समय लागे साहब। तो मां इण टाइम रा धोली मंगरी और कालाकोट, खोड़िया, गजनई, छोटा रायरा, मोटा रायरा री रोड रे माथे ऊभा लाल आपाड़ा रोड, एक तो रोड कालब जाया करे, एक सीधी रायपुर जाया करे, एक सबलपुर जाया करे। इण मगरा इलाका रे मायने मैं आयोड़ो और हेमजी जेड़ा मेहनती लोग मिलिया और इण बातचीत करने बहुत बढ़िया लागो। वीडियो बनावणा रो उद्देश्य मानो ओ ज है कि एनी प्रेरणा माना भाई लोग है नी, मारवाड़ रो चाहे मगरा इलाका रो, तो खाई ने कमाई ने खा सके। नमस्कार, धन्यवाद, राम राम।